दव बुधबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना कत्थखेरी पुथी बचतओन, जेका क्लास 11 नू और 12 नू बचना मनी, हाँ। तो इन्ना नाम ओन्टे खीरिन एरोत, आ खीरी गही नामे हिके चोल्ला चाली मुन्धभारे और ई खीरिन टूड़ुस तलदस सै एन मिंज कत्थबीड़ी, हाँ। तो एरा, चोल्ला चाली मुन्धभारे, यानी कि इदी गही मतलब एन्देर मंजा केरा। चोल्ला यानी कि एड़पा गही पिछवारी और चाली यानी कि आंगन और मुन्धभारे यानी कि सामने, यानी कि नाम चोल्लन बओत चाहे चालिन बओत, हुरमी नम्है एन्देर, हुरमी अगु तरा रई, सामने रई, हाँ। तो नाम एरोत ई खीरी नू एन्देर कत्थन तिंका रई, हाँ। तो एरा, हुरमी ती मुन्द रई का कुँड़ुख़ अरा नन्ना आदिवासिर गही उज्जना एरा ख़ने अनआ मनआ आलो इथरई, यानी कि कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना नीम एरोर होले अनआ मनआ आलो यानी कि वस्तुएं इथरई, हाँ। इबड़ा आलो मझी ओन्टा आलोद नम्है चोल्ला तरा खरकारनन ईदई, यानी कि चोल्ला तरा खरकारनन, यानी कि पीछे तरा कानन ईदई, हाँ। इदा तो चाली तरा मुही ननर मुन्धभारे काना गही उइजी नू नाम चाली ती चोल्ला तरा मुहिन किर्तआ एकना गही चिहुट नना लगदत, यानी नम्है कुँड़ुख़ारिन इसन बाचका रई का नाम आगे तरा कानन अम्बर की ख़ोख़ा तरा काला लगदत, अदिन इसन बाचका रई, हाँ। इदा एकासे मनी, ईद एकासे मनी, ईद गा एरना बुझारना चाड़ रई, यानी कि इदिन गा एरना बुझुरना, मतलब नमा गे एरना, खोजना और अदिन बुझुरना गही चाड़ रई, हाँ। मेना खेबदन ओड़अर की, मेना यानी सुनो, कान को खोल करके सुनो, हाँ। एन तेंगा लगदन, यानी टूड़ुस इसन तेंगा लगदस खीरी नू का नाम एन्देर नना लगदत, एन्देर मल्ला अदिन, हाँ। नागपुर राजी नू सहरे, सड़क, कारखाना अरा सरकारी ऑफिस गुट्ठी बरचकी नम्है चालिन तुक्कियर की, तोक्कर की, तुक्कर की चोल्ला तरा नंजकी काला लगी, यानी कि नम्है नागपुर सहरे नू सड़क, कारखाना गुट्ठी हुरमी कोलरआ लगी, सरकारी ऑफिस गुट्ठी कोलरआ लगी, और एन्देर नम्है एड़पा पल्ली जे रई अदिन तम्है अड्डा, तमा गे एन्देरअम एड़पा पल्ली कमअर की नमन एन्देर ख़ोख़ा तरा नना लगी, अदिन इसन बाचका रई, हाँ। इदा राँची, लोहरदगा, गुमला सहरेन अरा हटिया, राउरकेला कारखाना थिथबअर की एरा तो एरा ख़ने एन्देरा इथरई, यानी कि नम्है जे राजी नू रई इन्दा लोहरदगा, गुमला सहरे अरा हटिया, राउरकेला कारखाना गुट्ठिन थिथबअर की एरा तो ख़ने एन्देरा इथरई। राँची ता मेन रोड नू, लोहरदगा सहरे ता सड़क कूटी नू, गुमला सहरे ता सड़क हेद्दे अरा हटिया अरा राउरकेला कारखाना गही मझी नू सड़क नू ओन्टा केम कुँड़ुख़ एड़पड़ गही चाली बली बेद्दोय होले बेद्दनुम बेद्दनुम ख़ड़दोय कालोय, यानी एन्देरा इन लोहरदगा बआ चाहे राँची बआ चाहे एकअम सहरन झारखंड राजी नू एरा का नम्है कुँड़ुख़र गही एन्देर एड़पा पल्ली डहरे कूटी नू इथरई का अगर नीन बेद्दा हूँ हेलरओय होले बेद्दनुम बेद्दनुम एन्देर ख़ड़दोय कालोय, अन्नु हूँ निंगा गे कुँड़ुख़र गही एड़पा मल ख़क्खरो, आ कत्थन इसन बआ लगदस टूड़ुस। तो मानी कत्था हिके, इबड़ा सड़क अरा सहरे मलतो कारखाना गा कुँड़ुख़ ख़ल्ल उखड़ी नू बंचा अरा उक्किया, यानी इबड़न अगर नाम एरोत होले कुँड़ुख़र गही दिम ख़ल्ल उखड़ी नू बंचा दरा उक्की रई, मुन्दा नम्है कुँड़ुख़र एकसन केरर, आर गही एड़पा चाली गही नमूद एकसन केरा। मुन्दा अगर नाम एरोत होले नम्है कुँड़ुख़र गही एड़पा पल्ली चाली बली एकसन केरा, अदी गही नमूद यानी कि नामो निसान हूँ मल्ला, अदिन इसन बाचका रई, हाँ। नी हूँ तेंगा पोल्ला बुझुरआ इन्ना ई गड्डी कत्थन, यानी कि नी हूँ इन्ना बुझुरआ पोल्ला लगनर का इदी गही गड्डी कत्था एकसन रई का नम्है कुँड़ुख़र गही ख़ल्ल उखड़ी एकसन केरा, हाँ। घोखअर बुझुरअर नाम जियन डीड़ ननोत एन्देर मंजा, यानी कि नमन घोखना रई, बुझुरना रई और तंगआ जियन डीड़ ननर की इबड़न बेद्दना रई, हाँ। एका पंधेन ती एन्ने मंजा इबड़ा कत्थन पोरे पोर बुझुरना परदना गही मूली सिड़ही तली, यानी कि नमन बेद्दना रई का नम्है ख़ल्ल उखड़ी, नम्है जार जमीन एकसन केरा अबड़न नमन बुझुरना गही अकय चाड़ रई, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। एन्देर मंजा, एन्देर मनो नाम कुँड़ुख़न अरा आदिवासित सड़क कमरआ ओरे मंजा ख़ने नम्है एड़पन पच्चा अड्डन ती ओन्द मलतो एंड़ डांग पछली किरताचकत। इदा तो नम्है बली सड़क तरा मला मुन्दा अदिन ती बिड़दो कमचकत। यानी कि इसन जे बाचका रई का नम्है कुँड़ुख़र गही पच्चा अड्डा एकासे एन्ने मंजा का नम्है अड्डा नू अगर एकसम काल कारखाना चाहे डहरे गुट्ठी बनआ लगी होले एन्देर नम्है जे जमीन रई, नम्है जे ख़ल्ल रई अदिन डहरे कमना ती ओन्द दू डांग यानी कि एन्देर बओत अदिन, 10-12 फीट, 10-12 फीट या 15 फीट, 20 फीट एन्देर नन्नर पछली तुक्कनर चिअनर और नमन गुछाबअनर चिअनर। और नाम बुझुरदत का नमा गे सरकार अड्डा चिच्चा, नाम एकसन का लगदत अदिन मल बुझुरदत। आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। बली सड़क तरा मला मुन्दा अदिन ती बिड़दो कमचकत, यानी कि डहरे हूँ चिच्चा, मुन्दा अदिन नाम बलिन सड़क तरा मल नन्दत, मुन्दा अदिन ती बिड़दो कमचकत। हाँ, का मला जब सरकार एन्ने ननी चिई तो नाम नन्ना तरा एड़पा पलिन कमदत चिअदत, आगे एन्देर मनो अदिन मल बुझुरदत। हाँ, सड़क तरफ मुही ननर उज्जना अरा सहरे मझिम रअना नन्ना ओन्ना गही हेतड़ दिम नमा मल्ला, यानी कि नाम कुँड़ुख़रिन उज्जना ओक्कना गही हेतड़, यानी कि एन्देर मनो एन्देर मला अदिन नाम घोखआ मा घोखदत, एन्देरन घोखओत का सहर नू रओत, डहरे कोटी नू रओत होले इन्द्रिम बिजनेस गुट्ठी ननोत, दोकान दौरी गुट्ठिन खोल्लोत, अदिन नाम मल बुझुरदत, अदिगे नमा गे हेतड़ दिम मल रई, हेतड़ मल रअना, यानी कि होस हवास मल रअना, यानी कि निफिकिर रअना। का नमा गेन एकासे उज्जना ओक्कना रई अबड़ा गही पत्त नू मल घोखदत, हाँ। गेच्छम सहरे अरा कारखाना ती तरकुटी उज्जना नाम कोड़े बुझुरदत। नम्है कुँड़ुख़रिन एन्दरा रई, इवंदा सहर ती गेच्छारआ गे बओर औंदा आलर एन्देर बअनर, दव बअनर। हाँ, का मला अदिनुम इसन बाचका रई, हाँ। एकसन ओन बित्ता ख़ल्ल ख़क्खरी असन ती कुँड़ुख़र उज्जा ओंगोर बअदत ख़ल्ल मल्ला होले राजी ऊख़ा। एकसन कालोत कुँड़ुख़र, यानी नमा आलर सोचदत का सहर नू, मतलब नन्ना आलर बअनर का सहर नू ओन कुठरी हूँ एड़पा रओ तो अइय्या नाम दव लेकन उज्जोत। मुदा नम्है कुँड़ुख़र गही ख़ल्ल मल्ला तो नाम बअदत का ख़ल्ल मल्ला तो एन्देर नू खटओत, एकासे कूलन पोसओत, अदिन नाम घोखदत, हाँ। ख़ल्लन नाम एरदत और तंगआ कूलन उड़तअदत, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। एन्देर ननोर आर कालोर कोड़ा राजी, आर कालोर सहरे नू रोकाड़ी नना, मुदा सड़क तरा सहरे मझी नू मुही ननर उज्जा गे हया मल मन्ना। यानी कि सहर तरा रेजा कुली ननर की तंगआ जिनगिन एकासे खेपओर चिओर। कोड़ा राजी चेल कालोर और तंगआ जिनगिन खेपओर, मुदा सहर नू रओत तंगआ अड्डा नू, तंगआ जमीन नू अदिन नाम मल घोखदत, अदिनुम इसन बाचका रई, हाँ। तो नाम इदा आगे एरोत, हाँ। इदा ती एकासे नन्ना ख़ोंड़हा परदनुम काला लगी, मतलब इदा तो एकासे नन्ना ख़ोंड़हा परदनुम काला लगी, अदिन एरा एरा जिया कुहकारआ पुरखर अरा पचगिर बअनर, एरा तो इबड़ा कोहा कोहा एड़पन सहरे नू बड़ियर मड़वारिर दरा नन्ना नन्ना जातियरिन, यानी कि पुरखर नम्है बअनर का ई अड्डा जे हिके आद नम्है हिके, कुँड़ुख़र गही हिके, मुदा ई अड्डा नू सहर नू एन्देर बड़ियर मड़वारिर यानी सेठ साहेबर आर हिन्दियर चिच्चर नम्है जमीनन और ताम तम्है जिनगिन खेपालनर, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। अरा नन्ना नन्ना जातियरिन ईर ओन्टे लोटा धरअर नागपुर बरचर बूटन चब्बर अम्मन ओन लोटा ओन्डर की ढिकार नन्नुम उज्जा गे चिहुट नंजर, यानी कि आर नागपुर नू ओन लोटा अम्मन ओन्डर और बूटन चबअर की तंग्है जिनगिन खेपालनर और नागपुर राजी नू उज्जा बिज्जा लगनर, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। ढिकार ननुम उज्जा गे चिहुट नंजर, हाँ। रआ गे अड्डा मल रहचा। एम्है ईरका कत्था, ईरका कत्था, ईरनुम, ईरनुम इबड़ा सड़क सहरे अरा कारखाना बंचा, यानी कि आर गे एन्दरा हूँ मल रहचा, एरनुम ईरनुम आर गही दिम हुरमी बनआ हेलरा, इबड़ा काल कारखाना और हुरमी एन्देर आर गही दिम बनआ लगी, इन्ने इसन बाचका रई, हाँ। ख़न्न मुन्दभारे मड़वारिर महल कमआ गे ओरे नंजर। इन्ना एरा ईरिम गोट्टा नागपुर राजी ता हुरमी पेट पालुन तम्है तम्है जिया नू उइय्या लगनर। तम्है जिया नू मला एन्दरा बओत अदिन। तम्है एन्दरा इदी गही इसन मिटरकी किरकिरी, तम्है जिया नू उइय्या लगनर, यानी कि हुरमी दिम आर गही दिम नामे ती मना लगी, अन्ने इसन बाचका रई, हाँ। ईर गही ख़ल्ल मल्ला एड़पा कमना जोक्खा नम्है ख़ल्ल उखड़िन खिंदियर। आर एन्ने दव संगे उज्जनर ओक्कनर एका एरर की जिया है कटरई काली, यानी कि आर गही ख़ल्ल हूँ मा रहचा, नम्है एड़पा लेखा अड्डा आर खिंदियर और अइय्यम आर उज्जा बिज्जा लगनर, आ कत्थन इसन बाचकर रअनर। आर गही एन्ने उज्जनन एरर की जिया एन्देर है कटरई काली, यानी कि आश्चर्यचकित मनी काली, हाँ। आर गही हुरमी कोहा कोहा दोकान, आर गही दिम गड़ी छकड़ा, आर गही दिम टरक गुट्ठी सलय सलय काली बरई, यानी कि आर गही एरा नन्ना राजी ती बरचर ओन लोटा अम्मन ओंडर बूटन मोक्खर और ढिकरारर मुन्दा आर गही दिम एड़पा लेखा ख़ल्लन खिंदियर और अइय्यम आर उज्जा बिज्जा लगनर और आर गही दिम गड़ी छकड़ा, आर गही दिम एन्देर नाल टोंका, आर गही दिम दोकान दौरी हुरमिन एरा। अदिन इसन बाचका रई, आर गही दिम टरक गड़ी सलय सलय काली बरई। ढिबा बआ ख़ने आर गुसन मुटरिक मुटरी चेड़आ हूँ पोलना जोक्खा, यानी कि इवंदा बग्गे का ढिबा का आर मुटरी मुटरी चेड़आ हूँ पोल्लोर, अन्ने आर गुसन ढिबा कौड़ी रई, हाँ। आद बैंक नू उचुक कालर दरा एरा कोहा कोहा बड़ियर मड़वारिर उन्दिम थैला ढिबन ओन्द्रअर बैंक नू उइनुम कानर, यानी कि आरिन एरा जुक्की ढिबा नुम आर बरनर मुन्दा रअनुम रअनुम आर एकासे ढिबा कौड़िन अरजअनर चिअनर, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। ईर एका पधेन ती एन्ने उज्जनर ईर गही एड़पा चाली राँची ता लोहरदगन ता गुमला मेन रोड चोल्ला एका तरा रई हुतंग अदी गही अताना पता मल्ला। ईर गही एड़पा पली यानी कि नन्ना राजी ती बरचका आलर गही राँची लोहरदगा गुमला रोड नू एकसन हूँ बेद्दोर होले आर एन्देर चाली एन्देरा सामने तरा एन्देर का पाछू तरा हूँ आर गही अड्डा नामो निसान मल पता लग्गी, हाँ। आ उल्ला तरा एन्देर नन्नर हुतंग एन्ने घोखअर जिया रई काली। आर एन्देर नन्नर और ढिबा अरजअनर हअन आर गही पत्त नू घुखनुम जिया रई काली, हाँ। नाम कुँड़ुख़त ख़ल्ल बिगर उज्जा पोलदत, नाम कुँड़ुख़त अगर ख़ल्ल मल्ला होले उज्जा पोलदत। इबड़ा बड़ियर आर मड़वारिर गे ख़ल्ल उखड़ी गही चाड़ दिम मल्ला। इबड़ा बड़ियर गे मड़वारिर गे ख़ल्ल उखड़ी गही चाड़ दिम मल्ला। मुन्दा नम्है आलर एन्देर ख़ल्ल मल्ला तो उज्जा पोलनर, हाँ। आर गे ख़ेड्ड उइया गे अड्डा मन्ना चाही तले चौगुड़दी पेट पालो गा आर गे ख़क्खरओ दिम, यानी कि आर गे भर एन्देरा रआ गे अड्डा ख़क्खरना चाही, तसे गा आर हुरमी तंगआ ती ननोरिम, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। आर टिप टिपौआ उज्जा ओंगनर, एन्ने उज्जना बिज्जना ढचर गही मूली कत्था एकसन रई। आर एकासे एन्ने उज्जा ओक्का गे काम मेन रोड नुम चालिन उइना आर गे दव मनी। आर एन्ने नना ओंगनर इबड़ा आनना गही जिया आना किर्तअना नमा गे बेद्दना अरा अख़ना चाड़ रई। आर एकासे उज्जनर आर गुसन एन्दरा हूँ मल रई मुन्दा आर एकासे दव ले तंग्है जिनगिन खेपनर अदिन नमा गे एरना बुझुरना गही चाड़ रई, हाँ। राँची नुम रअनुम रअनुम जोक मड़वारिर संगे हेल्ले जोल्ले मन्ना गही बेड़ा मंजकी रई। ओन्टे मड़वारी संगियस उन्दुल एंगन ठौका कत्थन तिंगियस। ओन्द अड्डा ओक्कर किम एन एम कछनखरआ ओरे नंजकम। इसन जे टूड़ुस रअदस आस बालदस राँची नुम रअनुम रअनुम ओन्टे मड़वारी संगेस गुसन एन हेल्ले जोल्ले मंजकन और ओन्टे मड़वारी संगेस गुसन एन ठौका कत्थन तिंकन ओन अड्डा ओक्कर की एम कछनखरकम हूँ अदिन इसन बाचका रई, हाँ। आ टूड़ुस और मड़वारिस कछनखरआ लगनर, हाँ। ओक्कर की एम कछनखरआ ओरे नंजकम। एन आसिन मेंजकन अन भई निम्है अरा एम्है मझी एन्देर कत्था रई का नीम उरुब अरा एम उर्मी उल्ला कीड़म मड़वार कीड़म, यानी कि निमन एन्देर कत्था रई का नीम हुरमी उल्ला उरुब और एम हुरमी बारी कीड़म, यानी कि गरीबीम रअदम, हाँ। मड़वारिस आना आनियस मेना नीम कुँड़ुख़ अरा एम मड़वारी नू ओन्टे कत्था ख़क्खदम, ख़ने उल्ला माख़ा घोखदम का इदी ती एड़ कचा एकासे मनो। यानी कि इसन जे रअदस आस मड़वारिस बअदस का अगर नाम, मतलब एम कुँड़ुख़ मड़वारिम एकसानुम कादत होले ओन्टे रुपया अगर डहरे बाटे नू ख़क्खदत होले आ ढिबा ती नाम एकासे दू ठो ढिबा कमओत अदिन नाम घोखदत, यानी मड़वारिर घोखनर एन्ने बअर की आस तेंगदस, हाँ। एकासे एड़ गोटंग ढिबा कमओम अदिन घोखदम, हाँ। और नीम कुँड़ुख़र, नीम एन्देर नन्दर, घोखआ तो मेना नीम गा ओन्टे कचा ख़क्खरा होले उल्ला माख़ा घोखदर का इदिन एकासे खर्चा ननोम। इदा तो एम मड़वारिर कचन बछाबअना गही चिहुट ननर अदी ती बग्गे बढ़ाबअना गही घोख नू उज्जदम। इसन जे रई आसन इसन बआ लगदस आ मड़वारिस की एम जे रअदम मड़वारिम आर नाम ओन्टे ढिबा, यानी कि मड़वारी लोग कहते हैं कि हम जब रास्ता चलते अगर 1 रुपया पाते हैं तो हम उसे 2 रुपया कैसे करेंगे उसके बारे में सोचते हैं, और तुम लोग जो उराँव है वो लोग ऐसा सोचते हो कि अगर हम 1 रुपया कमाए हैं तो हम उसको कैसे खर्च करेंगे उसके बारे में हम सोचते हैं। एन्ने बअर की आर आस इसिन तेंगालदस टूड़ुसिन, हाँ। एम मड़वारिन कचन बछाबअना गही चिहुट ननर अदी ती बढ़ाबअना गही घोख नू उज्जदम, यानी कि एम जे रअदम अदिन एकासे बग्गे ननोम अदिन नाम घोखदत अदिन इसन बाचका रई। तो एन घोखदन का इवंदा बग्गे नीम ख़ीरिन बुझुरकर हअन। नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत और ई ख़ीरिन एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई अदिन एन दौ लेकन तेंगोन। तो एन घोखदन का निमा गे वीडियो दौ लग्गिया हअन और वीडियो दौ लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और चैनल नू नीकिम पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब हूँ जरूर ननके और निमा गे एन्देर मल बुझारा अदिन एंगन कमेंट ननर की हूँ तेंगके ताकि एन अख़आ ओंगोन का एन एकसन बुझाबआ पोल्लकन। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे, होरमारिन दौ माख़ा।